IBS अखर पारां वरतल PST ऐं JST जी टेस्ट रोलड़े जो शिकार थी पई। 94 मार्कनि वारो फेल, 55 वारो पास ऐं 45 वारो परेशान थी पियो। जॾहिं त नौजवाननि पारां टेस्ट में मजमूई तौरु 43 ग़लतियुनि जो इंकशाफ बि कयो वियो, पर IBA जो मञण खां सख़्तु इनकार। सवालनामनि खां मेरिट लिस्ट ताईं ग़लतियूं साबित थी वियूं। आख़िर इन जो ज़िम्मेवारु केरु आहे, नौजवान या IBA सखर? छा वाक़ई IBA सखर एतिरियूं मजमूई तौर ते ग़लतियूं कयूं हर सवालनामे में, या इहो हिकु अंग ई आहे? साॻी रीति IBA सखर जी जारी कयल मेरिट लिस्ट में बि कट ऑफ जी स्पेल ऐं इथिक्स जी स्पेलिंग बि पिणु ग़लति लिखियल हुयूं, जिन जी निशानदगी ख़ुदि नौजवाननि पारां कई वई आहे। जॾहिं त संदन स्क्रीनशॉट बि फेसबुक यानी सोशल मीडिया ते अपलोड कया विया, पर IBA सखर पारां इन्हनि जो बि सख़्तु इनकार ऐं मञण खां वरी बि ॿिटो जवाब। छा वाक़ई IBA हिकु साख वारो इदारो आहे? छा वाक़ई IBA इदारे में के पढ़िया लिखिया मौजूदु आहिनि या न? एतिरा सारा सवाल अॼु बि सवाल ई बणियल आहिनि, जिन जो जवाबु अॼु ताईं बि न मिली सघियो। जेकॾहिं वाक़ई साख वारो इदारो आहे, वाक़ई पढ़िया लिखिया मौजूदु आहिनि, त पोइ एतिरियूं ग़लतियूं आख़िर छो? इहो सवाल ई रहियो। जेकॾहिं हा, त पोइ सवालनि खां वेंदे मेरिट लिस्ट ताईं जे ग़लतियुनि जो ज़िम्मेवारु केरु आहे ऐं कंहिंखे ज़िम्मेवारु करार ॾिजे, नौजवाननि खे या IBA सखर खे? जेकॾहिं वाक़ई एतिरियूं IBA सखर पारां कयल ग़लतियूं आहिनि हर सवालनामे में ऐं मेरिट लिस्ट में, त छा इन्हनि ग़लतियुनि जो को तदारक थी सघे थो या न? इहे सवाल अॼु बि सवाल बणियल आहिनि। होॾां पासिंग मार्क्स हर सब्जेक्ट में 45% वारो शर्त ख़तमु कराइण जे लाइ बि मुख़्तलिफ़ शहरनि में धरना ऐं एहतजाज जारी। जॾहिं त सरदार शाह तइलीमी वज़ीर सरदार शाह जो इहो ॿिटो जवाबु त 45% हर सब्जेक्ट मां ऐं मजमूई तौरु 55 वारो शर्त कंहिं बि हद ताईं ख़तमु नथो कयो वञे।